साईं मुंहिंजा कंहिं मुल्क जो बादशाह जूं चार राणियूं मतिलबु त चार शादियूं हुजनि ऐं बादशाह खे टिनि राणियुनि मां औलाद हुजे, बाक़ी वॾी राणी मुंहिंजा बादशाह खे औलाद न हुजे। हाणे जॾहिं टिनि राणियुनि खे औलाद हुजे त बादशाह उन टिनि राणियुनि खे वधीक भाईंदो हो ऐं जेका वॾी राणी हुई उनखे हरगिज़ न भाईंदो हो, छो त हुन मंझां औलाद कोन थियो, औलाद हो ई कोन। ऐं बादशाह उन राणी वॾी खे कंहिं कुंड पासे में हिकु अबरो सबरो घर ठाहे ॾिनी ऐं बाक़ी टे राणियूं उन्हनि खे महल में विहारई ऐं वॾी राणी खे पोइ पुछंदो ई कोन हो। जॾहिं टिनि राणियुनि खे औलाद हो त बादशाह हसी ख़ुशी सां उन सां गॾु रहंदो हो ऐं वॾी राणी मिड़ी वीचारी ॾुखी सुखी पई ज़िंदगी गुज़ारींदी हुई, छो त हुनखे औलाद न हो। हिकु चकर बादशाह वियो कंहिं मेले ते घुमण जे हिसाब सां, टिनि राणियुनि लाइ कुझु न कुझु वरितई ऐं आयो कंहिं अहिड़े इलाइक़े में, अहिड़ी जॻह ते आयो ऐं ॾिसे त उते भोलिड़ियूं तमामु जाम हुजनि। त उते बादशाह जी दिलि में ख़्यालु आयो ऐं चवणु लॻो छो न हिकु भोलिड़ी वठी वञा वॾी राणी लाइ, हुनखे औलाद आहे कोन, ही भोलिड़ी मूंखे वणे थी ऐं वठी वञा हुनखे ॾियां त जीअं हुन वॾी राणी जी विंदर लॻी पई हुजे। बादशाह जे दिलि में अचानक इहो हिकिड़ो ख़्यालु अची वियो। हाणे बादशाह हुन उतां इहा भोलिड़ी वरितई ऐं सिधो आयो पंहिंजे महल। टिनी राणियुनि खे त इहे शयूं कुझु ॾिनी जेको हुन लाइ वठी आयो मेले मंझां, ऐं हुन वॾी राणी लाइ हिकु भोलिड़ी आंदई ऐं भोलिड़ी खे वठी ऐं आयो वॾी राणी वटि ऐं चवणु लॻो त हीअ तुंहिंजे लाइ हिकु भोलिड़ी वठी आयो आहियां, तूं इन सां पई दिलि विंदरा ऐं पंहिंजो टाइम पास कर, औलाद त तोखे हुए आहे कोन। बादशाह एतिरो कुझु चवणु लॻो ऐं चई ऐं वरी त हलियो वियो। त हिते भोलिड़ी ॻाल्हाईंदड़ हुई। भोलिड़ी चवणु लॻी उन वॾी राणी खे त तूं परेशान न थी, हाणे तोसां गॾु आऊं आहियां। त हिते वॾी राणी चवणु लॻी उन भोलिड़ी खे त आऊं अॻे ई हिते सूरनि में आहियां, तकलीफ़ुनि में आहियां, टाइम ते खाधो वग़ैरह बि मिले कोन थो, बुखी सुखी वेठी आहियां हिते ऐं रहियल वरी तूं हिते आई आहीं। हाणे जीअं तीअं करे वॾी राणी ऐं भोलिड़ी उते रहणु लॻा बुखिया सुखिया। त जॾहिं सुबुह थियो त हिते भोलिड़ी चवणु लॻी वॾी राणी खे त आऊं वञा थी, कुझु न कुझु को बंदोबस्तु करियां थी, न त ईअं ई पाण बुख मरी वेंदासीं ऐं ॾुखिया हमेशह जे लाइ हूंदासीं। सो भोलिड़ी आई कंहिं अहिड़े इलाइक़े में त उनखे हिकु रुपयो लधो। कंहिं अहिड़ी जॻह ते रोड रस्तनि ते मिड़ी किन किचिरो ॻोल्हींदे ॻोल्हींदे को उन भोलिड़ी खे हिकु रुपयो लधो। सो रुपयो खणी आई वॾी राणी वटि ऐं चवणु लॻी त अम्मा, हाणे भोलिड़ी उनखे मां करणु लॻी। त हिते भोलिड़ी चवणु लॻी वॾी राणी खे त अम्मा हीउ मूंखे रुपयो लधो आहे, हिन रुपये मां पाण घर ठाराईंदासीं। त हिते वॾी राणी चवणु लॻी उन भोलिड़ी खे त अम्मा तुंहिंजी मर्ज़ी आहे, घर ठहे थो त घर ठारा। त हाणे भोलिड़ी उहो रुपयो खणी ऐं जीअं ॿाहिरि निकिती, उन्हनि जे घर मंझां जी निकिती त बादशाह जी नज़र भोलिड़ी ते पहुची वई। बादशाह चवणु लॻो भोलिड़ी खे त केॾांहुं थी वञी? त भोलिड़ी चवणु लॻी बादशाह खे त आऊं वञा थी, हीउ रुपयो मूंखे मिलियो आहे, आऊं वञा थी पंहिंजे लाइ घर ठारायां थी, उन हिसाब सां निकिती आहियां। त हिते बादशाह चवणु लॻो उन भोलिड़ी खे त तूं वञ पंहिंजे घर, तोखे महल ठही मिलंदो, तुंहिंजे लाइ ठाराईंदसि। त हिते बादशाह उन वॾी राणी खे ऐं भोलिड़ी खे हिकु महल पासे में ठाराए ॾिनो ऐं चवणु लॻो त हाणे हिते रहो। हाणे भोलिड़ी वरी चवणु लॻी पंहिंजी माउ वॾी राणी खे चवणु लॻी त हाणे आऊं हीउ रुपयो खणियो वञा थी, को हंधि बिस्तरा को थांव वग़ैरह आहिनि कोन पाण वटि, उहे वठी अचां। सो ईअं आई ऐं बादशाह वरी पुछा करणु लॻो त भोलिड़ी वरी इहा ॻाल्हि कई त हीअ शयूं आहिनि कोन असां वटि। त बादशाह चवणु लॻो तूं बेफ़िक्र थी हली वेह, इहे शयूं तोखे मिली वेंदियूं। त बादशाह इहो सभु कुझु उन भोलिड़ी जे करे कयो पिए। सो बादशाह इहे शयूं उन वॾी राणी ऐं भोलिड़ी खे वरी आणे ॾिनूं। त ईअं जेके ज़रूरत मूजिबि जेके बि शयूं हुयूं, खाधे पीते ताईं जेके बि शयूं भोलिड़ी ईअं चवंदी वई, सो बादशाह उहे सभु शयूं करे ॾिनियूं। हाणे बादशाह वॾी राणी खे पुछंदो हुई कोन हो। सो हिकु चकर भोलिड़ी चवणु लॻी पंहिंजी माउ वॾी राणी खे त तूं परेशान न थी, तोखे हाणे आऊं मान वारो कंदसि ऐं इज़त वारो कंदसि। जॾहिं बादशाह तोखे पुछे नथो त बादशाह तोखे पुछंदो। हाणे त वॾी राणी चवणु लॻी भोलिड़ी खे त इहो वरी कीअं? त भोलिड़ी चवणु लॻी तूं माठि करे वेह, जीअं आऊं चवां ईअं कर। त वॾी राणी चवणु लॻी त भले ठीकु आहे। हाणे हिते भोलिड़ी आई बादशाह वटि ऐं बादशाह खे चवणु लॻी त मूंखे ख़ौफ़ थो थिए, राति जो असीं सुम्हूं था, असांखे परेशानी थिए थी, असांजो सामान वग़ैरह या का शइ को चोर वग़ैरह या कुझु खणी न वञे, असांखे ख़ौफ़ थिए थो, तूं हली मुंहिंजी माउ सां गॾु सुम्ह ऐं उते सुम्ह, जीअं मूंखे ख़ौफ़ न थिए। त बादशाह चवणु लॻो भोलिड़ी खे त भले ठीकु आहे। हाणे बादशाह कुझु रातूं उते रहणु लॻो। हाणे कुझु रातूं रही ऐं पोइ भोलिड़ी खे इहो डपु वग़ैरह न थियो, ख़ौफ़ हुन मंझां ख़तमु थी वियो। पर हालांकि हुन भोलिड़ी जी हिकु चाल हुजे।
सो बादशाह 4-5 रातूं रहियो ऐं बादशाह पोइ वरी पंहिंजी 3 राणियुनि ना उते पंहिंजे महल में उते रहणु लॻो। हाणे ॿिए ॾींहुं सुबुह जो भोरड़ी खयों दौल ऐं सॼे ॻोठ में ढिंढोरो पिटियो त मुंहिंजी माउ उमेदगारी सां आहे, मुंहिंजी माउ उमेदगारी सां आहे, तमामु जल्द मुंहिंजो भाउ अचण वारो आहे, मुंहिंजो भाउ ॼमंदो। सॼे ॻोठ में इहा ॻाल्हि ॿुधाए छॾी ऐं ख़बर इहा वॾी राणी खे पई त वॾी राणी भोरड़ी खे चवणु लॻी त हीउ तो छा कयो, तोखे ईअं न करणु खपे हा। त हिते भोरड़ी चवणु लॻी तूं परेशान न थी, जीअं तोखे चवां थी ईअं तूं कर। हाणे वॾी राणी त माॻे वेतर परेशान थी वई त हाणे करे त छा करे, भोरड़ी वॾो मसइलो करे छॾियो। हाणे इहा ख़बर जॾहिं बादशाह खे पई त बादशाह ॾाढो ख़ुशि थियो। बादशाह आयो राणी वटि वॾी वटि ऐं चवणु लॻो त आऊं ॾाढो ख़ुशि आहियां, तोखे उमेदगारी थी वई आहे, तमामु जल्द हिकु पुटु थींदो। त हिते वॾी राणी चवणु लॻी त हा बिल्कुलु। हाणे वॾी राणी खे उमेदगारी हुजे ई न, भोरड़ी त को इहो कूड़ बहानो को नाटक ठाहे छॾियो। हाणे माॻे राणी वॾी परेशान थी वई। हाणे नेठि अची वक़्त जे हिसाब सां अची 8-9 महीना थिया, मिड़ी जुगाड़ सुगाड़ करे को पेट वॾो करे कपिड़ा वग़ैरह हणी वॾी राणी खे मिड़ी उमेदगारी जे हिसाब सां भोरड़ी मिड़ी कमु हलायो। मान इज़त वारो वॾी राणी खे कयईं। बादशाह पोइ पुछंदो जाम हो हुनखे, हर शइ वठो आणी ईंदो हुन वॾी राणी खे। सो हाणे ख़ैरनि जो भोरड़ी छा कयो जो ॿुहारी हिकिड़ी खईं, हुन ॿुहारी खे कपिड़ा वग़ैरह वेड़े ऐं हईं लोड में ऐं चवणु लॻी बादशाह खे त बादशाह सलामत मुबारक अथई, पुटु ॼाओ आहे तोखे, मुंहिंजो भाउ ॼाओ आहे। बादशाह ॾाढो ख़ुशि थियो। हाणे बादशाह आयो वॾी राणी वटि। हाणे उहा ॿुहारी वग़ैरह उहा वेड़ी पई हुजे लोड वग़ैरह में, जीअं पींघो वग़ैरह चइजे हुन मंझि। हाणे इहो नाटक कयो भोरड़ी। त बादशाह चवणु लॻो त आऊं चहिरो ॾिसां मुंहिंजे पुट जो ऐं मुंहिंजे पुट खे ॾिसां। त हिते भोरड़ी चवणु लॻी त हरगिज़ ईअं न थींदो, मुंहिंजी हिकु बांसी लाइ उते उन दरगाह ते हलणो पवंदो, उनखां पोइ तूं पंहिंजे पुट जो चहिरो ॾिसी सघीं थो, बाक़ी ईअं हरगिज़ न, पाण खे उते हलणो पवंदो, ख़ैर ख़ैरात उते करणी पवंदी। भोरड़ी चवणु लॻी। त हिते बादशाह चवणु लॻो त भले ठीकु आहे। बादशाह पंहिंजे हिसाब सां तयारियूं वग़ैरह कयूं, ख़ैरात जे सामान जे हिसाब सां हेॾां होॾां। हाणे हिते वॾी राणी चवणु लॻी भोरड़ी खे त तो हीउ छा कयो, तमामु ग़लति कमु करे छॾी। हाणे लोड में हिन पींघे में ॿुहारी खे कपिड़ो वग़ैरह वेड़े ऐं रखी छॾी ऐं चवे पई त पुटु ॼायो आहे, पुटु त ॼायो कोन, मूंखे उमेदगारी बि कोन थी आहे। त हिते भोरड़ी चवणु लॻी तूं माठ करे अमां वेह, तूं मुल्क वग़ैरह घुमियल कोन्हे, हींअर हल तूं दरगाह वग़ैरह त घुमी आ, तूं माठ करे वेह, बाक़ी ॿियो सभु कुझु मूं ते छॾे ॾे। हाणे हिननि ॿुहारी खे खयों वेड़े सेड़े, राणी खयों ऐं राणी ऐं बादशाह ऐं कुझु सिपाही वग़ैरह ऐं उहा भोरड़ी निकिता सिधो आया उन दरगाह ते जिते भोरड़ी चयो। हाणे उते ख़ैर ख़ैरातूं करणु लॻा ऐं वॾी राणी उते ॿधी लोड उन ॿुहारी खे लोॾणु लॻी। हाणे वॾी राणी खे बादशाह घुरायो, सो हेॾां होॾां घुमणु लॻा ऐं भोरड़ी लॻी उन ॿुहारी खे जेको पींघे में पइली हुई उते ॿधीन, सो भोरड़ी लॻी उनखे लोॾणु। त कुदरत सां उते हिकिड़ो नांग अची वियो, तमामु पोतल नांग जेको हर रूप बदिली कंदो हो। हाणे नांग आयो त ॾिसे त उन लोड में उहा ॿुहारी पई हुजे, भोरड़ी पई लोॾे। भोरड़ी पंहिंजे हिसाब में माना पंहिंजे ई धुन में हुजे। हाणे लोॾे पई त नांग ॾिठो ऐं चवणु लॻो त वञ हिन दरगाह ते वॾा कम पिया थियनि, माण्हू अची हिन पींघे में ई ॿुहारी पिया लोॾ हिन लोड में ॿार जे लाइ। त हिते नांग चवणु लॻो त हाणे आऊं हीअं करियां थो, वञी हिन लोड में छोकिरो थी वञी सुम्हां थो। सो नांग आयो, आस्ते आस्ते करे उहा ॿुहारी वग़ैरह कढी उन लोड वञा। भोरड़ी खे ख़बर ई न पई, उन में ढरी ऐं छोकिरो थी वियो, अची रणु करणु लॻो। भोरड़ी जॾहिं ॾिठो त भोरड़ी हैरान थी वई, छोकिरो रणु करणु लॻो त भोरड़ी सॾु करणु लॻी वॾी राणी खे, पंहिंजी माउ खे ऐं बादशाह खे सॾु करणु लॻी, जल्दी अचो त छोकिरो रोए पियो, मुंहिंजो भाउ रोए पियो। हाणे बादशाह ऐं राणी आया ॾिसनि त वाक़ई बादशाह बि ॾिठो त वाक़ई मुंहिंजो पुटु आहे। हाणे उहो नांग हुजे जेको उन रूप करे उन छोकिरे जो उन लोड में ढरी वियो हुजे। सो हिते बादशाह ॾाढो ख़ुशि थियो त मुंहिंजो पुटु तमामु हसीन ऐं ख़ूबसूरत हुजे। त वॾी राणी बि हैरान थी वई ऐं परेशान थी वई त हीउ छा थी वियो। त हिते भोरड़ी ऐं वॾी राणी ऐं उहो बादशाह उन पुट खे खयों उतां, ख़ैर ख़ैरातूं करे सिधो आया महल में। त हिते वॾी राणी पुछा करणु लॻी भोरड़ी खां त हीउ छोकिरो कीअं थी वियो, छा थी वियो, मूंखे ॻाल्हि सम्झ में आई, किथां हथु कई। त भोरड़ी चवणु लॻी ख़बर मूंखे बि कोन्हे, पर जेके करामतूं आहिनि सो उन दरगाह जूं आहिनि। हाणे तूं माठ करे वेही, जेकर मिली वियो आहे छोकिरो त पाण हिन खे इन पाईंदासीं, वॾो कंदासीं। हाणे असुलु हुजे उहो नांग।
सो नेठि बादशाह ॾाढो ख़ुशि हुजे ऐं पोइ उन राणी सां ॾाढो ख़ुशि हुजे, हर शइ उनखे आणे ॾींदो, ॾाढो भाईंदो, पुटु ॼाओ उनखे ऐं भोलड़ी बि उते रहणु लॻी। नेठि वक़्त जे हिसाब सां अची 17-18 साल थिया, उहो नांग छोकिरो जेको सो बि अची वॾो थियो। हाणे बादशाह खे परेशानी त हाणे मुंहिंजे पुट जी आउं शादी करायां। सो नेठि उन छोकिरे जी, उन जेके नांग छोकिरो उन जी कराई शादी कंहिं शहज़ादी सां। शहज़ादी तमामु हसीन ऐं ख़ूबसूरत हुजे। शादी करे ऐं हाणे उहो नांग शहज़ादो जेको नांग छोकिरो उहो बि उते रहणु लॻो। शादी थी वई। असलियत जी हक़ीक़त जी कंहिंखे बि ख़बर कुझु न पई त छा हो, छा थी वियो, कीअं थी वियो। सो नेठि जीअं वक़्त जे हिसाब सां सिस्टम हलियो पिए त उन नांग जी का नागिण जेका ज़ाल चइजे या का दोस्त चइजे, का प्यार चइजे, का अहिड़ी हुई नागिण। पोइ ज़ाल चइजे खणी उहा आहे हिकु चकर। उनखे ख़बर पइजी वई त नांग जेको मुंहिंजो आहे उहो हिते इन महल में रहे थो, उहो शहज़ादो थियो हिते महल में रहे थो ऐं उन ॿी कई आहे शादी। सा उहा नागिण रूप करे कंहिं छोकिरी जो, कंहिं माई जो आई उन नांग शहज़ादे जी ज़ाल वटि ऐं चवणु लॻी त आउं फलाणे हंधा आई आहियां, तूं हीअं कजां, तुंहिंजे मुड़ुस खां ज़ात पुछा कजांइ त हू केरु आहे, तोखे पाणे ॿुधाईंदो। सो उहा शहज़ादी चवणु लॻी, उन नांग शहज़ादे जी ज़ाल उहा चवणु लॻी उन औरत खे, उन माई खे, त भले ठीकु आहे, जेका नांगिण हुई जेको रूप करे आई उनखे चवणु लॻी त भले ठीकु आहे, ज़ात पुछा कंदसि। त हिते जॾहिं शहज़ादो आयो त उहा उन जी ज़ाल शहज़ादी पुछा करणु लॻी त तुंहिंजी ज़ात कहिड़ी आहे, तूं केरु आहीं। त हिते शहज़ादो इनकार करणु लॻो। उहो नांग शहज़ादो चवे त आउं हरगिज़ मुंहिंजी ज़ात न ॿुधाईंदसि, कॾहिं बि कोन ॿुधाईंदसि। त हिते शहज़ादी ज़िद करणु लॻी। हाणे नेठि इहो रोज़ सिस्टम, शहज़ादो जेको आहे नांग शहज़ादो पंहिंजी ज़ात ॿुधाए न शहज़ादी खे, ऐं होॾां उहा नागिण रोज़ अचे कन भरे उन शहज़ादी खे ऐं चवे त तूं पुछा कर ज़ात। हाणे शहज़ादी जेका नांग शहज़ादी हुई सा उनजी कोशिशि इहा हुई त जे अगरि असलियत ॿुधाईंदो नांग शहज़ादो त उहो वापसी नांग थी मूं ॾांहुं हलियो ईंदो ऐं पोइ हिननि वटि न रहंदो, छो त इहो सिस्टम हो। सो शहज़ादी नेठि रोज़ ईअं ज़िद करणु लॻी, त हिते नांग शहज़ादो चवणु लॻो जे अगरि तूं मूंखां ज़ात पुछा कंदे त तूं मूंखे विञाए वेही रहंदे, आउं हमेशह जे लाइ हितां हलियो वेंदसि। त शहज़ादी चवणु लॻी त न, मूंखे तुंहिंजी ज़ात ॿुधा, कंहिं बि हालत में मूंखे ज़ात ॿुधा। त शहज़ादो चवणु लॻो त भले ठीकु आहे, सुभाणे तोखे आउं मुंहिंजी ज़ात ॿुधाईंदसि। उहो नांग शहज़ादो चवणु लॻो। त हाणे खैरनि जो जॾहिं अची सुबुह थियो, हाणे उहो शहज़ादो जेको नांग शहज़ादो उहो छोकिरो उन बादशाह खे बि घुरायो, वॾी राणी जेका माउ उनखे माउ कई हुअसि उन माउ खे बि घुरायो, वॾी राणी खे, भोलड़ी खे बि घुरायो, 3 राणियूं बादशाह जूं उन्हनि खे बि घुरायो, सभु अची गॾु कई ऐं संदसि ज़ाल शहज़ादी उनखे बि घुरायो। त हिते नांग शहज़ादो चवणु लॻो बादशाह खे त आउं अॼु अव्हांखे मुंहिंजी असलियत ॿुधायां थो, मुंहिंजी हक़ीक़त ॿुधायां थो। ॿुधायां न हुआ त पर हाणे हिन मुंहिंजी ज़ाल शहज़ादी ज़िद अची कयो, हरबुरू चवे थी त पंहिंजी ज़ात ॿुधा, जे अगरि ज़ात आउं ॿुधाईंदसि अव्हां खां हमेशह जे लाइ आउं हलियो वेंदसि। त हिते बादशाह हैरान थी वियो, वॾी राणी बि हैरान थी वई ऐं चवणु लॻा त इहा ॻाल्हि असांखे सम्झ में न आई, जे ज़ात ॿुधाईंदे तूं असांखां हलियो वेंदे, मतिलबु इन जो। त हिते नांग शहज़ादो चवणु लॻो त आउं दरअसल हिकु नांग आहियां ऐं अव्हांजो पुटु वग़ैरह न आहियां। अवी दरगाह ते आया हो, ही मसइलो ही हो, तंहिंजे करे अची उन पींघे में डरी आउं छोकिरो थी वेही रहियोसि। मूं इहो सोचियो त हिन दरगाह ते औलाद वग़ैरह घुरण लाइ आया आहिनि ऐं ॿारी उन पींघे में पयल हुई। त हिते उनजे करे मूंखे इहो अहसासु थियो, तंहिंजे करे आउं उन पींघे में उन लोड में छोकिरो थी आउं वेही रहियसि। हाणे कंहिं कन भरिया या कुझु चयो मुंहिंजी ज़ाल शहज़ादी खे, मूंखे हिन मजबूर कयो ज़ात ॿुधाइण ते। मूं पंहिंजी असलियत हक़ीक़त ॿुधाई, पंहिंजी ज़ात ॿुधाई, हाणे आउं अव्हां खां हमेशह जे लाइ हलियो वेंदसि। ऐं हिते नांग शहज़ादो चवणु लॻो उन बादशाह खे त हाणे मुंहिंजी माउ वॾी राणी जी तोखे पारत अथई। त बादशाह हिते हैरान थी वियो त हीअ कीअं थियो। त हिते भोलड़ी सॼी हक़ीक़त करे ॿुधाई उन बादशाह खे त हीअ मसइलो हीअं हो, इहा सभु मुंहिंजी चाल हुई, तूं मुंहिंजी माउ वॾी राणी खे भाईंदो कोन हुएं ऐं तंहिंजे करे मूं इहो सभु कुझु कयो ऐं मथां कुदरत सां ही नांग शहज़ादो अची वियो, हिन बि पंहिंजा करिश्मा ॾेखारिया। हाणे तूं उमेद आहे त सम्झी वियो हूंदे, भोलड़ी चवणु लॻी उन बादशाह खे। त हिते नांग शहज़ादो चवणु लॻो त औलाद रब जे हथ में आहे, जॾहिं बि थियो थी वेंदो, पर मुंहिंजी माउ वॾी राणी खे कॾहिं बि कुझु न चइजां ऐं उनजो साथ कॾहिं बि न छॾिजां। हाणे इहा तोखे पारत आहे। हाणे हिते शहज़ादी उन नांग शहज़ादी ज़ाल चवणु लॻी त मूंखे माफ़ु कर, तूं हितां न वञ। त हिते नांग शहज़ादो चवणु लॻो त न, इहो असूल आहे, जेको बि जंहिंखां ज़ात पुछा कंदो त असां में इहो असूल आहे त उहो हमेशह जे लाइ हितां हलियो वेंदो। तोखे मूं जॾहिं चयो हो त मूंखां मुंहिंजी ज़ात न पुछा कजां, तो ज़ात पुछा कई, हाणे आउं अव्हां खां हमेशह जे लाइ हलियो वेंदसि।
सो नेठ एतिरो कुझु चई शहज़ादी घणी हीला वसीला करणु लॻी, इनकार करणु लॻी, पर नांग शहज़ादो न मञियो ऐं नांग शहज़ादो नांग थी ऐं उतां वञणु लॻो। हमेशह जे लाइ हलियो वियो ऐं उहा शहज़ादी उते ई रही ऐं बादशाह खे अहसासु थी वियो ऐं भोरड़ी पोइ उते उन वॾी राणी सां गॾु रहणु लॻी ऐं बादशाह खे पोइ अहसासु थी वियो ऐं चवणु लॻो त औलाद रब जे हथ में आहे, जॾहिं बि थियो त पाणे थी वेंदो। ऐं मुंहिंजी वॾी राणी खे हाणे हमेशह जे लाइ भाईंदसि ऐं उन भोरड़ी सां उहो बादशाह मोहबत करणु लॻो ऐं चवणु लॻो त तो वाक़ई हिकु भोरड़ी थी तो साथ ॾिनो, मुंहिंजी ज़ाल वॾी राणी जो तमामु सुठो साथ ॾिनो ऐं हू नांग थी सुठो साथ ॾिनो ऐं छोकिरो थी वियो ऐं आऊं मुंहिंजी वॾी राणी जो मुड़ुसु थी मूं वॾी राणी जो साथ न ॾिनो। हालांकि औलाद रब जे हथ में आहे। हाणे मूंखे ख़बर पइजी वई आहे त ईअं हरगिज़ न माण्हू करे। सो बादशाह खे अहसासु थी वियो। बादशाह पोइ वॾी राणी खे भाइणु लॻो ऐं उहा भोरड़ी बि उते रहणु लॻी। शहज़ादी मथे ते हथु ॾेई रोअणु लॻी ऐं चवणु लॻी त मूं पंहिंजे पेर ते पाण कुआड़ो हयो, ज़ात पुछा करे मुंहिंजे मुड़ुस खां मूं हथु सां विञाए छॾियो। सो नांग थी वियो उतां रवानो ऐं उहो वॾी राणी खे बादशाह भाइणु लॻो ऐं भोरड़ी बि उते रहणु लॻी। हाणे चारि राणियूं उन महल में गॾु रहणु लॻियूं ऐं भोरड़ी बि उते रहणु लॻी ऐं बादशाह बि पंहिंजी हसी ख़ुशी सां सुठे नमूने सां बादशाही हलाइणु लॻो ऐं उनखे अहसासु थी वियो। दोस्तो, हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुॻी। उमेदु आहे त हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी मिलंदासीं ॿी कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिथे हुजो आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।